स्कंद की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। लखन सिया राम चंद्र की जय। माँ भारती के विशाल प्रांगण के गोद में, जेकर हृदय स्थल में विराजमान हे छत्तीसगढ़ महतारी, अउ छत्तीसगढ़ महतारी के पावन ग्राम ये सिलेगांव, जिहाँ आज तीसरा दिन हरे, जिहाँ भगवान रामचंद्र जी के अमर कथा के अविरल धारा बोहात हवे। अउ यहाँ उपस्थित हवन प्राथमिक शाला, माध्यमिक शाला अउ उच्चतर माध्यमिक शाला, समस्त गुरुजन के चरण कमल में सादर नमन हे, स्वीकार कीजिएगा। और मंचस्थ मानस मंडली ला श्रोता समाज के साथ बीच में जोड़इया हमर साहू दीदी ला सादर नमन हे, स्वीकार करिएगा। और अपन अपन अथक मेहनत और प्रयास से मेहनत के पैसा ला अइसन धर्म मंच में काम करइया यहाँ के युवा साथी मन ला, आयोजक समिति ला सादर नमन हे। और यहाँ के बुजुर्ग जन, जेमन अपन लइका मन ला ये संदेश दे के प्रयास करथे कि बेटा, धर्म के रास्ता में चलोगे तो आपको निश्चित ही सफलता मिलही। अइसन वृद्ध जनों के चरण में घला जय माँ शीतला मानस परिवार सादर नमन करत हे, स्वीकार करिहा। और हमर बहुत ही कमजोर आवाज हवे, उन आवाज ला आप तक पहुँचाए के प्रयास करत हे हमर ध्वनि विस्तारक यंत्र वाले महेंद्र भैया, आप मन ला भी सादर नमन हे, स्वीकार करहू। और ये गांव के दाई मन ला, जेमन अइसन होनहार बेटा पैदा करिन और जिकर माध्यम से आज रामचरित मानस के अविरल गंगा के धार ये पावन ग्राम सिलेगांव में बोहात हवे, अइसन जननी मन के चरण में घला सादर नमन हे, स्वीकार करिहव। और आवव, जे रामचरित मानस के कथा के बखान करे के अवसर आज हमला मिले हे, वो पावन अवसर के हमन फायदा उठान। काबर कि जे रामचरित मानस ग्रंथ लिखे से पहले अतना बड़े महात्मा गोसाई जी महाराज ने घला आराधना, विनती, पूजा करे ल पड़िस, है नी? और रामचरित मानस ला लिखे से पहले लिखिस कि जेहि सुमिरत सिद्ध होय, और गणनायक करिवर बदन, मूक होई बाचाल, और पंगु चढ़े गिरिवर गहन। जेकर सुमिरन मात्र से बड़े बड़े काम सिद्ध हो जाथे। गूंगा बोले लग जाथे, लंगड़ा पहाड़ ल लांघ जाथे। अइसने परमात्मा के भगवान श्री गजानन महाराज जी की स्तुति करथन, ओकर चरण कमल में निवेदन भेजथन, प्रार्थना करथन, गुहार लगाथन कि प्रभु, भगवान राघवेंद्र सरकार के मंच में बैठे हन और जिन कार्य के लिए हमन बैठे हन, वो कार्य जो है निर्विघ्न रूप से सफल हो जाए। आओ, सर्वप्रथम भगवान गणेश जी की वंदना, पश्चात भगवान राघवेंद्र सरकार जी के कथा प्रसंग में जाए के प्रयास करबो। लखन सिया राम चंद्र की जय। बोल श्री रामचंद्र की जय हो। देहि हरो गणराज महाप्रभु, जो कछु संकट होही हमारो। कैसन संकट मोरे गरीब को, जो तुमसे नहीं जात है टारो। जय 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 गणराज गोसाई, कृपा करो महाराज, कृपा करो महाराज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो रख लेबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। रख लेबे हमरो लाज। माता तोरे पार्वती हे, पिता हवे महादेवा। पिता हवे महादेवा, पिता हवे महादेवा। हाँ, माता तोरे पार्वती हे, पिता हवे महादेवा। पिता हवे महादेवा, पिता हवे महादेवा। सबले आघू पूजा होथे तोरे गणेश देवा। तोरे गणेश देवा, तोरे गणेश देवा। हाँ, सबले आघू पूजा होथे तोरे गणेश देवा। तोरे गणेश देवा, तोरे गणेश देवा। पहली पूजा तोरे करत हे थारी म आरती साज। पहली पूजा तोरे करत हे थारी म आरती साज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। कोनो गरुड़ कोनो बइला म बइठे, तोरे मुसवा हे सवारी। तोरे मुसवा हे सवारी, तोरे मुसवा हे सवारी। कोनो गरुड़ कोनो बइला म बइठे, तोरे मुसवा हे सवारी। तोरे मुसवा हे सवारी, तोरे मुसवा हे सवारी। लड्डू पेड़ा के भोग लगइया, भेंट हवे बड़ा भारी। भेंट हवे बड़ा भारी, भेंट हवे बड़ा भारी। हाँ, लड्डू पेड़ा के भोग लगइया, भेंट हवे बड़ा भारी। भेंट हवे बड़ा भारी, भेंट हवे बड़ा भारी। लाज हमरो रख ले भगवान, बीच सभा म आज। लाज हमरो रख ले भगवान, बीच सभा म आज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। कोनो तोला गजानन कहे, कोनो कहे गणराज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। रख लेबे हमरो लाज। रख लेबे हमरो लाज। रख लेबे हमरो लाज। रख लेबे हमरो। बोल सियापति रामचंद्र की जय हो। तीरथ म बड़का प्रयाग हे, पर्वत म फबरत कैलाश हे। चिन्हा म बड़का नारी के सुहाग हे, पंछी म कोयली के तान हे। अउ मनखे म जब तक ईमान हे। सच के रेंगइया बर पोथी अउ पुरान हे। तुलसी के गाथा महान हे गा भैया, तुलसी के गाथा महान हे। तुलसी के गाथा महान हे वो दाई, तुलसी के गाथा महान हे। तुलसी के बीर माया, तुलसी के पनाह, तुलसी के मोती, तुलसी के माला, तुलसी के बीर माया, तुलसी के पनाह, तुलसी के मोती, तुलसी के माला। जिहाँ राम जी बिराजे हो, जिहाँ राम जी बिराजे हो। अइसन भगवान के कथा, अउ कइसन कथा? अमर कथा, हे नहीं? जेन रामचरित मानस कथा ला माता पार्वती ले भगवान भोलेनाथ अमरनाथ गुफा में सुनाइस, त वहाँ रहय कबूतर के अंडा, ओहू में जीव पर गे, हे ना? त अइसन कथा, अमर कथा, अउ जेला हनुमंत लाल महाराज रात दिन राम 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 कहिके रटत रथे, झूम झूम के नाचथे गाथे, हे नहीं? अउ वइसने अमर कथा ला आज आप मन के बीच में हमला परोसे के प्रयास, मौका मिले हे। अउ बड़ा खुशकिस्मत हन हमन के ग्राम सिलेगांव के मंच में हमला लगातार बुलाथे अउ मौका देथे भगवान राम नाम के प्रचार प्रसार करे बर। अउ मोला मिले हे कथा प्रसंग सुंदरकांड। सुंदरकांड की कथा, दोहा नंबर 13। जिहाँ गोसाई जी महाराज लिखथे, कपि के बचन श्रव प्रेम सुनी, उपजा मन विश्वास। जाना मन क्रम बचन यह, कृपा सिंधु कर दास। ये दोहा में मात्र भाव अतकी लिखे हे कि कपि के बचन, माने हनुमान जी के बचन ल सुन के माता जानकी जी के मन में ये दृढ़ विश्वास हो गिस कि ये ह जरूर भगवान राघवेंद्र सरकार के दूत हरे। अतकीच लिखे हे, हे नहीं? ये दोहा के अतकीच मतलब होथे कि माता जानकी जी के मन में विश्वास हो गिस कि ये जो बानर आए हे, जो कपि आए हे, वो भगवान राघवेंद्र सरकार के दूत हरे। तब लंका में काबर गिस? हनुमान जी महाराज लंका में काबर गिस? थोड़ा पीछे चलथन, हे नहीं? ताकि काबर गोसाई जी महाराज रामचरित मानस में दोहा नंबर 13 लिखिस होही। दुनिया भर के समुद्र के जब पार कर दिस ना समुद्र ला, तब दुनिया भर के मैनाक पर्वत आइस, सुरसा आइस, हे नहीं? अउ परछाई धर के खाय तहू आइस, दुनिया भर के आइस। सब विपत्ति ल, कष्ट ल झेलत भगवान हनुमान जी महाराज जो है लंका में पहुंचिस और लंका भर ल घूम घूम के देखिस, माता जानकी जी के पता नहीं चलिस। अंत में अशोक वाटिका में जाके देखथे तो वहां जो है अशोक वाटिका में एक वृक्ष के नीचे माता जानकी बैठे हे। और कैसे बैठे हे? विरह अग्नि, यहाँ हम चर्चा करबो। वाकई एक पत्नी अगर पति से अगर दूर हो जाए, अब पति अगर पत्नी से दूर हो जाए, तो इनके जो बीच में जो प्रेम होथे, अब जब इन बिछड़ाव होथे, विरह होथे, ओकर दुख का चीज होथे। गोसाई जी महाराज बड़ा ध्यान पूर्वक के बात ला लिखिस होही, समझिस होही, है नहीं? काबर ओकरो जीवन में रत्नावली नाम के एक झन रहिस हे, जब मइके गइस नहीं, त समुद्र पार करके चल दिस। मोर बर डोंगा रखे कहिके लाश बोहात रहा, तेला धर के ओ पार चल दिस, उही म चढ़ के। बड़े दन्ना सांप ह महल में से चघे बर, मोर बाई ह मोर बर डोरी ओरमा दे हे कहिके सांप चघत रहा, तेला धर के चढ़ दिस, है नहीं? अंत में रत्नावली किहिस कि ये हाड़ मांस के शरीर बर जब इतना प्रेम हे तोला, तो जितना प्रेम ते मोर से करथस नहीं मालिक स्वामी, ओतकी प्रेम अगर कहूँ ते राम से करते नहीं, तो तोर जीवन धन्य हो जातिस किहिस। तो आज वो बात ह ओला ब्रह्म के लकीर जैसे हो गए। और आज देखो गोसाई जी महाराज जो है रामचरित मानस के रचना ल घलो कर डरे, है नहीं? विरह अग्नि के वेदना में जलत हे। मुद्रिका ला जब डालिस ना, अशोक पेड़ के नीचे में जब माता जानकी बैठे रहिस हे, जब मुद्रिका ला डारिस, है नहीं, तो माता जानकी ओकर ऊपर नजर डालिस और उठा के देखिस और वो पहचान डारिस कि ये तो प्रभु राम के मुद्रिका है, तो यहाँ कहाँ से आ गइस कहिके। और जब हनुमान जी महाराज जो ओकर सामने प्रकट होइस, तब अपन परिचय ल बताइस और पूरा कहानी ल बताइस कि भगवान कहाँ कहाँ, कैसे कैसे आप मन ल खोजत खोजत किष्किंधा में जाइस, बाली ल मारिस, सुग्रीव के साथ मित्रता करिस और मित्रता करे के बाद समुद्र के ए पार में आए हँव माता, तोला पता लगाए बर। भगवान कितना व्याकुल हे, है नहीं? ये बात के चर्चा करबो। आवो, एक ठन छोटे से प्रसंग के बाद, छोटे से भजन के बाद। बोल राजा रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। पूत कपूत भले हो जाही, महतारी के मया अपार। जैसे गंगा के निर्मल जल, दाई ददा के मया दुलार। तैं हिरदे मा हाथ मढ़ा के पूछ ना अपन आप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला। अजी सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूलो माँ बाप ला। ओ दाई दुर्गा दाई वो, तोर चरण मा परे हों। दाई शीतला माई वो, तोर चरण मा परे हों। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण मा परे हों। दाई शीतला माई वो, तोर चरण मा परे हों। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण मा परे हों। दाई शीतला माई वो, तोर चरण मा परे हों। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण मा परे हों। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। माया म जिनगी ला, माया म जिनगी ला, माया म जिनगी ला छुहार करे हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। अरे चंद वंदन तंत्र मंत्र जप पूजा पाठ नहीं जानंव माँ, प्रेम के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावंव माँ। श्रद्धा फूल चढ़ावंव मैया, श्रद्धा फूल चढ़ावंव मैया। प्रेम के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावंव माँ। अरे चंद वंदन तंत्र मंत्र जप पूजा पाठ नहीं जानंव माँ, प्रेम के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावंव माँ। श्रद्धा फूल चढ़ावंव मैया, श्रद्धा फूल चढ़ावंव मैया। प्रेम के दिया ना भाव के बाती, श्रद्धा फूल चढ़ावंव माँ। आस लगा के मैं, आस लगा के तोर दुआर खड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। सुने हंव दाई तोर महिमा ला, कतको पापी तारे हंव, महूं परे हंव तोर चरण मा, दुनियादारी ला हारे हंव। दुनियादारी ला हारे हंव मैया, दुनियादारी ला हारे हंव मैया। महूं परे हंव तोर चरण मा, दुनियादारी ला हारे हंव। सुने हंव दाई तोर महिमा ला, कतको पापी तारे हंव, महूं परे हंव तोर शरण मा, दुनियादारी ला हारे हंव। दुनियादारी ला हारे हंव मैया, दुनियादारी ला हारे हंव। महूं परे हंव तोर चरण मा, दुनियादारी ला हारे हंव। आंसू बहा के मैं, आंसू बहा के तोर दुआर खड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। दाई शीतला माई वो तोर चरण मा परे हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा परे हंव। तोर चरण मा परे हंव। बोल सियावर रामचंद्र की जय। कपि के बचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। जाना मन क्रम बचन यह, कृपा सिंधु कर दास। हनुमान जी हा मधुर वाणी में बोलिस कि हे माता, मैं भगवान करुणामय, भगवान राघवेंद्र सरकार के कसम खा के कहत हंव कि मैं ओकर दूत हरंव, अइसे कहिके बतइस, है नहीं? अउ ये अंगूठी ला मही ह लाय हरंव। अंगूठी जानथो का गा? जानथो कि नहीं जानो? आप मन के घलो बिहाव होइस होही त वर ह वधू के पक्ष म डालिस होही, वधू वर के पक्ष म डालिस होही, त ओसने प्रकार के अंगूठी हरे, है नहीं ना? अब ते पहनाए रहिबे त अंगूठी ल देखबे त नहीं जानबे का, जानिच डारबे। अरे मोरे तेलो ताय अइसे कहिके ना। अउ गा महिला मन ला खास करके अपन जिनिस मन के ना बहुत ज्यादा पहचान रथे, काबर वो दुरिहा ल घलो जान डारही, ये हरे करे से गई। त हनुमान जी महाराज बताथे कि हे माता, ये अंगूठी ल मिही लाने हरंव, मैं भगवान राम के कसम खा के कहत हंव कि मैं भगवान राम के सच्चा सेवक हरंव। अउ जब माता विश्वास हो गिस माता ल कि मन, वचन अउ कर्म से, है नहीं, ये भगवान राम के सच्चा सेवक हरे, तब ओकर मन में बड़ा विश्वास पैदा हो जाथे कि वाकई में भगवान ह मोर सुधि लेवत हे काते, अइसे कहिके। अउ उही तरह के बात हरे, आगे गोसाई जी लिखथे कि हरि जन जानि प्रीति अति गाढ़ी, सजल नयन पुलकावलि बाढ़ी, बूड़त बिरह जलधि हनुमाना, भयहु तात मो कहूँ जल जाना। अब हरि भक्त के गिरी, भगवान के भक्त हरे कहिके माता जानकी के मन में बड़ा हर्ष हो गे, है नहीं, प्रसन्न हो जाथे माता ह। वाकई में ये संसार में आप मन सबो झन जानत हो, जेमन सज्जन आदमी नहीं, ओकर से मुलाकात करबे नहीं त बड़ा अच्छा लगथे। अब एक आध झन कहीं दुर्जन आदमी ना, बिगड़ैल आदमी साथ दोस्ती करे, त समझ जा, तू ही बदनाम हो जाबे। एकर लिए बात अइसन हे कि सज्जन आदमी से ही दोस्ती करे। जइसे हनुमान जी महाराज जब सीता जी के पता लगाय ल जाइस, तब विभीषण जी महाराज के घर के तो सामने में देखिस नहीं, तुलसी के पेड़ लगे हे अउ तीर धनुष ओकर दीवाल में चित्र बने हुए, अउ राम राम लिखा हे, जान डरिस कि ये सज्जन हे। त सज्जन आदमी देखते ही पहचान जाथे, अउ जे दुर्जन आदमी नहीं, देखते ही पहचान जाथे वो। ये आँखी जो हे ना, बड़ा कमाल के चीज हे। हाँ, जेकर ऊपर विश्वास होगे नहीं, त समझ जा बड़ा काम के। अउ ये आँखी के रास्ता ही मन में कोई घलो बात, अच्छा विचार हो या गलत विचार हो, आँखी के रास्ता ही मन में जाए के प्रयास करथे। मन आँखी ल अच्छा लग गे त मन ल भी अच्छा लग गे। अब मन ल अच्छा लग गिस नहीं, त मन लालच में आ जाथे, बावरा जाथे, बावरा हो जाथे। अउ फिर मन एती ओती बहके, है नहीं? त मंदाकिनी मिश्रा के भजन सुने हो नहीं? बड़ा समझाए के प्रयास करथे, है नहीं? बड़ा समझाए के प्रयास करथे, कथे का, ओ पापी मन कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन, बाद में प्यार पछताएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा। ओ पापी मन कर ले जतन, मौका मिला है तो कर ले भजन, बाद में प्यार पछताएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, जब पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा। है नहीं? बाद में पछताए से कोई मतलब नहीं है, इसलिए मौका रहत अपन आप ला सुधार ले भैया, भगवान के थोड़ा कुछ भजन कर ले। अउ ये पीला बत्ती के संकेत, माने हमन अब मुरझा गे हन। जब पत्ता खिलथे ना, पेड़ में पत्ता आथे, कितना हरा भरा रथे ना, बाद में जुर जाथे, तहन पिलिया जाथे। अब हमन पिलिया गे हन, अब हमर इहाँ ले जाए के बारी आवत हे। आवव, एक ठन प्यारा से भजन, ओकर बाद आप मन से सादर विदा। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। सत्संग के गंगा मा नहा लेते जी, ते नहा लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। ताली बजाओ जोरदार। सत्संग के गंगा मा नहा लेते जी, नहा लेते। सत्संग के गंगा मा नहा लेते जी, नहा लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। पाप के मैल भरे हे तन मा, धोवा जाही का रे समुद्र अंग हा। पाप के मैल भरे हे तन मा, धोवा जाही संगी तुझे अंग हा। नइहे रे ठिकाना जतन कर ले, चार दिन के जिनगी भजन कर ले। नइहे रे ठिकाना जतन कर ले, चार दिन के जिनगी भजन कर ले। पाछू पड़ी पछताना जी, सुन दीदी भैया मोर। हाँ, पाछू पड़ी पछताना जी, सुन दीदी भैया। नहीं जावय संग मा तोरे के संग हा, नहीं जावय संग मा तोरे के संग हा। एक झन जाना पड़ही सुन ले संग हा, एक झन जाना पड़ही संग हा। छूट जाही घर दुवारी संगवारी, छूट जाही घर दुवारी संगवारी। चिता मा लेके सुताही दीदी वो, पाप के मैल भरे हे तन मा, धोवा जाही संगी ये तोरे अंग हा। पाप के मैल भरे हे तन मा, धोवा जाही संगी तोरे अंग हा। नइहे रे ठिकाना जतन कर ले, चार दिन के जिनगी भजन कर ले। पाछू पड़ी पछताना जी, सुन दीदी भैया मोर। पाछू पड़ी पछताना जी, सुन दीदी भैया मोर। सत्संग के गंगा मा नहा लेते ना, ये नहा लेते। सत्संग के गंगा मा नहा लेते ना, नहा लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, बना लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। हाँ, नहा लेते दीदी वो, जिनगी ला सुघर बना लेते। बोल सियावर रामचंद्र की जय। बहुत ही पावन से मंडली ला अभी हम सब देखत रहेन अउ सुनत भी रहेन। जय माँ शीतला मानस परिवार सेलेगोंदी के प्रस्तुति, एक बार जोरदार ताली बजा दो। बहुत ही सुंदर गा करके, कह करके भगवान श्री राघवेंद्र सरकार के अनन्य भक्त हनुमंत लाल जी महाराज के वो लीला, वो चरित्र के हम दर्शन करत रहेन, जहाँ पर सुंदरकांड के हम सब यात्रा करत रहेन। कपि के वचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। जाना मन क्रम वचन यह कृपा सिंधु कर दास। काकर मन में विश्वास आइसे? काकर मन में विश्वास आइसे दीदी हो? सुनत रहे हो का? अशोक वाटिका में माता जानकी ह शोक मग्न हे, हे प्रभु, हे परमात्मा, ते कब आबे, मोर सुधि कब लेबे प्रभु? वही समय रावण ह डरवा के गे हे, अपन चंद्रहासिनी खड़ग ला दिखा के गे हे कि एक महीना के समय देत हों तोला, ते हाँ बोल दे, मोर पटरानी बन जा, ये मंदोदरी ले ना तोर दासी बना दूँ। अइसे कहिके वो बोल के गे हे, डरवा हे। अउ वही डरवा हे ना, त्रिजटा घलो आ हे वही समय ओकर बाद। अउ त्रिजटा घलो बढ़िया बता हे कि अब ये लंका के विनाश होने वाला हे, मैं देखे हों का रावण ला गदहा म बइठे देखे हों, ओकर मुंह कान पोता हे अउ दक्षिण मार्ग की ओर जात हे, अइसे कहिके वो बतात हे। माता जानकी ला वो सांत्वना देथे। त वही समय ना वो एकदम शोक हे, अब का होही माता, अइसे कहिके त्रिजटा ल कहत हे। तब वही समय जब रावण चल दिस ना, अब ओकर बाद शोक में मगन हे वो, शोक हो गे हे ओला, कइसे करबो। वही समय हनुमान जी महाराज ये सब दृश्य ल देखत रहय, कहाँ? वही पेड़ में चढ़ के नानुक बन के, अउ वही मुद्रिका ल डाले हे। अउ वही समय अब वो हर बोले, "कोन हरे?" तब वो आके तब बताथे कि मैं कृपा सिंधु, वो भगवान के दास हरों माँ, मैं ओकरे दास हों, मैं पता लगाए बर आए हों कि आप कहाँ पर हो। अब भगवान जल्दी आपके पास आने वाला है। तब मैया ला विश्वास होथे कि ये कोई छल कपट नो हे, ये जरूर भगवान मोर स्वामी के भेजे दास हरे। यही प्रकार के कृपा सिंधु कर दास, कृपा सिंधु किहिस ना, तब जानिस, काबर कि कृपा सिंधु, कृपा के सागर, भगवान के अनेकों नाम हे, करुणा शिव कल बतात रहिसे, तो ये कृपा सिंधु है, करुणा निधान। तो आवा, बड़ा सुग्घर मंडली गा करके, कह करके हम सबके बीच भगवान की लीला से हम सब ला जोड़े के प्रयास करत रहिसे। बहुत ही सुंदर आदरणीय श्री संतोष महाराज जी जो हमला बतात रहिसे क्या कि ये जो जीवन है ना, क्षणभंगुर जीवन की कलिका, क्षणभंगुर है ये जीवन की कलिका, है ना, प्रात जाने खिले ना खिले। इसलिए भगवान के नाम ला लो और भगवान के नाम पर ही विश्वास करो। जिस प्रकार से माता जानकी आज विश्वास करिस, वैसने हम सबला विश्वास करना पड़ही। आओ, बड़ा सुग्घर और बहुत ही मधुर, एक बार जोरदार ताली बजा दो। और बहुत ही मधुर आवाज बेंजो के साथ हम देखत रहेन, बहुत ही प्यारा नाम भी है गुरुचरण दास जी, जेकर आवाज सुनत रहेन अभी चेतावनी भजन के साथ, बड़ा सुग्घर बतात रहिसे, बड़े ही सम्मान के साथ। मंडली के नाम तो ठीक पढ़े हों शायद, जय माँ शीतला, भैया मन के नाम गलत पढ़त हों। आप हैं तुलाराम जैन जी, तुलाराम जैन जी बर जोरदार ताली बजा दो। काबर कि जब भैया गात रहिसे ना, ओ पापी मन कर ले भजन, बाद प्यारे तू पछताएगा जब पिंजरे से पंजा। तो मैं सोचत रहेंव भैया पूरा ल गाही का, काबर कि आपके आवाज इतना मधुर, इतना मीठा आत रहिसे, एक बार जोरदार ताली बजा दो। और भाई बैठे हैं बेंजो मास्टर, और बेंजो पर हैं भाई बहुत ही सुंदर मनीष तारम जी, मनीष तारम जी बर जोरदार ताली बजा दो। बेंजो के साथ मधुर गायन करत रहिसे, बहुत बहुत साधुवाद दो, बहुत बहुत धन्यवाद। और आप सरपंच भी हैं हरनपुरी से, वाह, युवा सरपंच मिले हैं हरनपुरी ला। एक बार अउ जोरदार ताली बजा दो, क्योंकि जो युवाओं का जो जोश रहता है ना, वो क्या से क्या नहीं कर देता। इसलिए कहते हैं कि जो चीर कर रख दे पर्वत को, रवानी उसे कहते हैं, जो बदल दे अक्स दुनिया की, उसे जवानी कहते हैं। उन आंखों का हंसना भी का, जिन आंखों में पानी ना हो, और वो जवानी जवानी नहीं, मनीष तारम जैसे जिसकी कोई कहानी न हो, कहानी न हो। मनीष तारम ने इतिहास रच दिया है। युवा सरपंच हरनपुरी के, बहुत ही सुंदर। और ये 100 रुपए का सप्रेम भेंट आपको दिया जा रहा है प्राचार्य जी के माध्यम से, हाई स्कूल से। ये 100 रुपए का, बहुत ही सुंदर, एक विशिष्ट प्रतिभा के धनी हो आप भाई। मनीष तारम जी, आपको कोटिशः बधाई है। और आइए, फागूराम साहू जी, विमल दास जी, भागबली पटेल जी, सतीश पटेल जी, गणपत पटेल जी, आप सभी आदरणीय बंधुओं से निवेदन है, मंच की ओर आइए और बहुत ही पावन सी मंडली ला आप बड़े ही प्यार और दुलार और सम्मान के साथ, जिस सम्मान से हम मंचन करे हैं, वही सम्मान के साथ हम विदाई देबो। चलो, आप सबसे निवेदन है, अपने स्थान को छोड़िए और आइए। फागूराम साहू जी, आप हैं यहाँ पर? काकर नाम है फागूराम साहू जी? फागूराम साहू जी और विमल दास जी, भागबली पटेल जी, सतीश पटेल जी और गणपत पटेल जी, शायद आप मन दर्शक दीर्घा में हो और आपसे निवेदन है, अति शीघ्र आइए और बड़ सुघर मंडली हमर बीच है। अच्छा, अशरफ अली कौन है? आप हो? अशरफ अली, मुस्लिम हो आप? अच्छा, भाई एक और है शकील राणा जी, आप हो तबला पर? तबला पर हो आप? बहुत बढ़िया, एक बार अउ जोरदार ताली बजा दो, काबर भाई मन ल में। हाँ, और बहुत बढ़िया। पेट पर हुलेश कोर्राम जी, आप हो? हाँ, बहुत बढ़िया। एक बार ये भाई मन बर भी जोरदार ताली बजा दो, काबर कि जब बेंजो बजाथे ना, तो तबला के भी महत्व है। और हारमोनियम वादक भाई राजू उइके जी, है कि नहीं? बहुत बढ़िया। ओ नानचुक बाबू बर घलो तो जोरदार ताली बजा दो। बहुत बढ़िया। संगति के असर होना चाहिए। कहते हैं कि बच्चों को उपहार न दो, उपहार न दो, रोता है तो रोने दो, क्योंकि वो रोएगा तो एक बार, यदि आप संस्कार नहीं दोगे तो वो जिंदगी भर रोएगा। इसीलिए बच्चों को संस्कार दो। और बहुत ही सुंदर आयोजन समिति ला आप सबके माध्यम से, आदरणीय जनों के माध्यम से राशि प्राप्त होय हे। श्रीमती सुमन ठाकुर जी, आप हैं व्याख्याता हायर सेकेंडरी स्कूल सेलेगांव से, और आपकी ओर से 500 रुपए की राशि का सहयोग आया है। एक बार जोरदार ताली बजा दो मैडम जी के लिए। और गुनगुन साहू राजनांदगांव से 20 रुपए की राशि के साथ हायर सेकेंडरी स्कूल सेलेगांव के समस्त स्टाफ के द्वारा 9600 रुपए की राशि, लगभग 10,000 के राशि ये मंच ला, आयोजक समिति ला आप प्रदान करथो। और सभी गुरुजन गुणीजन ला कोटिशः नमन है, प्रणाम है, साधुवाद है इस मंच के माध्यम से। और आपके इस उल्लेखनीय योगदान के लिए कोटिशः धन्यवाद, साधुवाद। चलो, बहुत बढ़िया मंडली ला हम सम्मानित करत हन। बहुत बढ़िया कलाकार बंधु हैं और राम के भक्त हैं। तोला मोला सबला जाना है, फेर जाए के तो 10 बहाना है। और हम बुलाए और आप आए, यही तो है प्रेम सगाई। और आगत वर्ष का प्यार भरा निमंत्रण के साथ सादर आपको विदाई, सादर आपको विदाई, सादर आपको विदाई। बहुत ही सुंदर, एक बार जोरदार ताली बजा दो। चलो ताली बजा दो। भगवान दो घड़ी इंसान बन के देख, भगवान दो घड़ी इंसान बन के देख, और धरती में चार दिन मेहमान बन के देख, मेहमान बन के देख। बहुत अच्छी प्रस्तुति थी आप सबके, जो भजन आपने सुनाई। और हे मानस के संतों, आपको सादर मंच से विदाई, विदाई, विदाई। ताली बजाते रहो। एती से विदाई होथे, मंडली जावत हे, प्रवेश द्वार तक पहुंच गे। अउ आवत मंडली हमर बीच हे सूरदास मानस परिवार, सूरदास मानस परिवार जामपारा कोरर। अउ ये भैया कहत हे, मोर पहली से नाम ले दे हे, है नहीं, मैं तो मंच में गेच नहीं हूँ। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। कोनो ह बूढ़त जाही, कोनो ह जाथे जवानी मा, कोनो ह खेलत जाथे त कोनो ह जाथे नदानी मा। ये जिनगी के का ठिकाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। फेर सूरदास मानस परिवार जामपारा कोरर आए हे। अउ तोला मोला सबला ताली बजाना हे, फेर तोला मोला सबला जोरदार ताली ला बजाना हे, अउ बजाना हे। मंडली हा विराजमान होही ये सेले गांव के मंच हे। तोला मोला सबला जोरदार ताली ला बजाना हे। दीदी मन हा चुप्पे अउ दाई मन हा चुप्पे झन बइठो। भैया मन घलो ताली बजाथे, उमन कइसे ताली बजाथे जानथो? कब बजाथे? अइसे, अइसे अउ अइसे, हे कि नहीं? तहू मन बजाथो का वइसने? समय समय के बात हे, हे कि नहीं? हमन ला दोनों हाथ से ताली बजाना हे। देखो, तालीच बजाना हे। राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। अउ ताली बजाए के कई फायदा हे। तो आवो, जानकी बाई जी, शिवना पंच जी, अंगेश्वरी जैन जी पंच, बसंता देश लहरे जी पंच, सुरज्योति देहारी जी पंच, सोनई सलाम जी पंच, आप सबसे निवेदन हे, कहाँ हो दीदी मन? जानकी बाई, स्वागत बर आहू दीदी। जानकी बाई, शिवना पंच, खड़े हो जाओ ना गा। अउ के घाव कहूँ? अच्छा, गेट वाली दीदी हो, कतेक सुग्घर, इकर मन बर जोरदार ताली बजाओ। सबके स्वागत सम्मान करत हे ये दीदी मन, और निश्चित ही एकरो भी सम्मान होना चाहिए, आप सबके सम्मान होना चाहिए। हमर बीच गायिका बहना आए हे, बिटिया आए हे, ओकर सम्मान के लिए आपसे निवेदन किए जात हे। जानकी बाई जी, आओ। शिवना पंच जी, अंगेश्वरी जैन जी, आप भी पंच हैं। बसंता देश लहरे जी, आप भी पंच हैं। और सुरजोतिन देहारी जी, आप भी पंच हैं। सोनई सलाम जी, आप भी पंच हैं। चलो, वादक कलाकार बंधु हैं हमर बीच, धमन दास जी और आशीष तिवारी जी, ये दोनों बंधु से निवेदन है। कहाँ हैं बंधु आप, धमन दास जी? यमन दास जी, यमन दास जी। यमन दास जी, आप भी आइए, यमन दास जी और आशीष तिवारी जी, भानबेड़ा के एक ऐसे उत्कृष्ट व्याख्याकार आशीष तिवारी, एक बार जोरदार ताली बजा दो मंडली के स्वागत और सम्मान के लिए। और बहुत ही सुंदर त्रिदिवसीय यह आयोजन है और त्रिदिवसीय ये आयोजन सदैव बनी रहे, है ना, हमेशा ये कार्यक्रम होते रहे और एकर बर अर्थ के जरूरत पड़थे। अर्थ, है नी, धर्म के कार्य करेंगे तो अर्थ के जरूरत पड़ही। अउ आप सब पिछले साल से घोषणा करवाथो, ए साल देथो, है कि नहीं? तो वइसने घोषणा हो हे अवइया 2027 के लिए। अउ जेला भी अइसे लगथे कि हमरो नाम चलना चाहिए, हमर घर से भी दान पुण्य निकलना चाहिए, है कि नहीं? तो आप सब भी अपन घर से दान, वो साल भर के बात है, हाँ, लेकिन कथे ना, उधारी नहीं रखना चाहिए, है कि नहीं? उधारी नहीं रखना चाहिए, उधारी छूटे बर आय ल पड़थे। हाँ, तो घोषणा करवाहू, ओला पूरा करहू। देखो, बड़ सुग्घर आ हे, घोषणा करवा हे दीदी भैया मन हा। आप सब भी घोषणा करवा सकथो और राशि ला जल्द से जल्द दे के प्रयास आयोजक समिति के पास कर सकथो। श्रीमान रघुवर मीना साहू के द्वारा है एक रामायण। एक रामायण मंडली के वो प्रायोजक बनही श्रीमान रघुवर मीना साहू जी, और श्रीमान बोधन उमा साहू जी भी एक रामायण मंडली वाला ला राशि दिही, यानी प्रायोजक बनही। ताली बजाते रहो। और श्री अशोक योगेश्वरी जैन भी एक रामायण मंडली ले दिही, और एकर माध्यम से कामता प्रसाद हरि कीर्तन वाले आही। मन्नू राम नियंता जैन जी भी एक रामायण मंडली के प्रायोजक बने हे। दीनू राम जैन जी भी एक रामायण मंडली ला राशि दिही। दीनू राम जैन जी के द्वारा भी एक रामायण मंडली ला राशि प्रदान करही। उदय जैन जी, शारदा जैन जी भी एक रामायण मंडली ला राशि दिही, यानी कि छह मंडली के व्यवस्था हो गे हे। छह ठन मंडली आही, तेकर बर पैसा कौड़ी के व्यवस्था हो गे हे। और कितना मंडली बुला सकथो, ज्यादा से ज्यादा एक दिन में 10 से 12 भी मंडली बुला सकथो। तेमे एक ठन मोरो मंडली हे, महूँ भेज दूँ, है कि नहीं? यानी कि जितना भी आप दान करेंगे, कहते हैं ना कि पंछी पानी के पिए, घटे न सरवर नीर, और दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर।